नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के मालूम में बा कि खेसारी लाल के फिल्म दुल्हन वही जो पिया के मन भावे तो कि आज सिनेमा घर में रिलीज हो गई बा, जो कि बहुत दर्शक लोग जो कि देखी ले बानी, जो कि बहुत ही ज़्यादा प्यार उदार दिले बानी जो कि फिल्म के ई फिल्म के लेकर जो कि दूगो स्टार बानी जो कि बहुत ही जड़ जीत कर लागल बानी, जो कि फिल्म के फ्लॉप करावे बानी, जो कि खेसारी लाल यादव जी के ऊपर जो कि साजिश रचले बानी। उनकर कोई भी साजिश ना काम चलल, काहे कि फिल्म सबसे सुपर डुपर हिट सिनेमा घर में चल रहा बा, हाउसफुल भी चल रहा बा। काहे कि छोटे भाई कह कह जो कि साजिश रचले बानी खेसारी लाल यादव के, जो कि फिल्म फ्लॉप करावे खातिर। आप लोग के तो मालूम बा जो कि किनका नाम हम ले रहल बानी। आप लोग के तो खेसारी के फैन बानी, तो आप लोग के तो मालूम होइए गेल बा, जो कि दो आदमी बानी बहुत ही साजिश अच्छा रचले बानी खेसारी लाल यादव के ऊपर और फिल्म फ्लॉप करे खातिर। तो खेसारी लाल के फिल्म जो कि साजिश पर तो फ्लॉप न होल बा, वो दोनों आदमी के जो कि बहुत ही अच्छा ठेस लगल बा। खेसारी लाल यादव जी के फैन कड़ा जवाब देले बानी फिल्म के सुपर डुपर हिट में ना कर। तो आप लोग का जो कि खेसारी लाल यादव जी की वो आदमी स्टार खातिर जो कि जन्मदिन पर अपना फेसबुक पेज से लाइव भी आइले बानी और शुभकामनाएं में दिली। वो आदमी के देखी साजिश का बा, जो कि खेसारी लाल यादव के ऊपर साजिश रच फिल्म फ्लॉप करावे खातिर। आप लोग के तो मालूम हुई गला नाम से कौन आदमी के हम नाम ले रहा बानी। आप लोग खेसारी के फैन बानी तो बहुत मालूम बा, नाम लेकर उनका प्रमोट ना करे चाहता नहीं, काहे कि उनका नाम लेम तक कुछ खेसारी लाल के फैन जो नाम जानत बानी वो नाम भी जान जाइए तो प्रमोट हो जाइए। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल के फिल्म सुपर डुपर हिट चल रहा बा सिनेमा घर में, आगे भी चली। तो आप लोग के जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।